संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप सबके स्वागत हे मोर वीडियो में, एक बार फिर से नया वीडियो के साथ। तो संगवारी हो, हमन ला अभी चना और लाखड़ी होरा खाए के मन करिस हे, तो हमन अभी खेत जात हन और बस कुछ देर में ही पहुँचने वाला हन, हमर खेत आने वाला है संगवारी हो। तो चलो आप मन से हमन खेत में जाके मिलथन, है ना, और का का है हमर खेत में, तेला दिखाहूँ आप मन ला। हो, हमन आहन खेत, ये देखो, भाजी टोरे बर आहन। ये दे हमर खेत में ना, मस्त जागे हे। टोरे ला आथे तुमन ला भाजी? टोरे बर तो आहो। आथे ना टोरे बर, ना बेटी परी? अपन अपन बर टोरे खरे। ठीक है, ठीक है, अपन अपन बर टोरे खरे परी। तो संगवारी हो, आप मन ला खेत देखात हूँ, हमर खेत ला, राहेर ला देखात हूँ। अउ फिर हमर राहेर मस्त फरे हे, पुक्खा नहीं होय हे कि मेरे बीजा नहीं पक गए, कई ठन हे, कई ठन हे। ए, ज्यादा मत खा। ये देखो, लाखड़ी ज्यादा नहीं जागे संगवारी हो, इक्का दुग्गा दिखत हे। काबर कि ना, ए धान ह सो गे रिहिस कथे जी, सो गे रिहिस कथे, त एकर ऊपर में छीते हे, त कहाँ से जागही ना? ए दे, मस्त अइसने रहितिस नहीं, भाजी भाजी। ओ पार के मन में नहीं है। संगवारी हो, अभी रात के बजे हे 12 और अभी हमन हस्बैंड जी ला बस चढ़ाए बर आहन फर्स्ट टाइम। एकर से पहले जितना बार भी जाए वो अकेला ही जाए संगवारी हो, तो ये बार सोचे हैं चलो हमन भी जाबो ऐसे करके। तो देखो पूरा रोड सुनसान है एकदम, और गाड़ी ह 12 बजे आने वाला रहिस हे, तो हमन भी गे रहेन संगवारी हो। बहुत अच्छा भी लगिस। हर बार जब जाए ना तो घर से विदाई करन तो एकदम रोवासी लागे, लेकिन जब बस चढ़ाए गे रहेन ना तो ऐसे लगत रहिस हे कि मतलब कहीं जात हे घूमे बर और थोड़ा देर में वापस आ जाही, ऐसने लगत रहिस हे। तो बिल्कुल भी रोवासी नहीं लगिस संगवारी हो। तो बस के वेट करत एकर खड़े रहेन हमन हा। ये देखो ओकर बैग वैग तैयार होके हे, है ना। पापा दिया है पैसा। दे दो ना पापा को पैसा, क्यों मांग रहे हो? बाइक में आ रहे हैं। खुद दिया है। खुद दिया कि तुमने मांगा? तो संगवारी हो, अब आ जाथन मेन टॉपिक, मोर मायके के होम टूर, है ना। तो संगवारी हो, कुछ मंथ पहले मोर हस्बैंड जी इमरजेंसी छुट्टी आए रहिस हे, तो हमन हा अपन देखे हो चौका आरती वाला पूजा वाला में, तो वही ब्लॉग में हमन हा गे रहे हन मोर मायके। तो ये देखो मोर मायके के नज़ारा आसपास के, मतलब है ना, रोड के किनारे में लगे हुए संगवारी हो मोर घर हा। और ये देखो कितना सुंदर है। तो संगवारी हो, यही वो आंगन है जहाँ हमन ह पैदा हो हन, छोटे से बड़े हो हन, और यही आंगन से विदाई हो हन, है ना। तो बहुत प्यारा लगथे संगवारी हो, अपन बचपन के घर ला जब देखबे ना तो बहुत अच्छा लगथे। तो ये सबसे पहले ये गेट हरे संगवारी हो, मेन गेट है ना, रोड से लगे हुए है हमर घर हा। और ये पौधा ना एकदम छोटे से कली ला के लगाए रहे हम यहाँ, तो इतना बड़े हो गए हे। और यहाँ अभी कोई नहीं रहा है, माँ पापा मन, भैया भाभी मन सब बाहर रथे, तो ये घर हा हमेशा बंद ही रथे अधिकतर। तो ये देखो मम्मी पापा मन अभी आए रहिस हे, चौका पूजा रहिस हे, तो फिर हमन भी आ रहे हैं यहाँ। तो अभी कुछ दिन रहिस हे मम्मी पापा मन हा। और ये देखो संगवारी हो, इतना बड़े दर्पण, हमन हा जब छोटे रहेन ना स्कूल जान तो दर्पण के लिए झगड़ा होन कि मैं कंघी करहूँ, मैं चोटी बनाहूँ जल्दी, ऐसे करके। तो मोर भैया है ना, इतना बड़े दर्पण ला के लगाइस कि सब झन खड़े होके एक साथ कंघी कर सकथन, ऐसे टाइप से। तो पहले मैं याद करे ना, बहुत हंसी आइस हे मोला। और ये हॉल हरे संगवारी हो, और एकर अंदर बहुत सारा रूम रूम है। आप मन देखो तो ऐसे लगे कि गुफा के अंदर गुफा, गुफा इस टाइप के लगी। वो मोर ननद मन देखिस तो ऐसे बोलत रहिस हे कि गुफा जैसे है भाभी तुहर घर हा, ऐसे करके बोलत रहिस हे। तो पहले के हिसाब से बने हे संगवारी हो, रूम रूम टाइप के। तो ये फर्स्ट रूम हरे, आप मन पहले नहीं गेन तो सेकंड हरे, और ये थर्ड हरे, और ये फोर्थ हरे, है ना। तो देखो पूरा खाली खाली है, अभी कुछ नहीं है यहाँ पे। तो बहुत अच्छा लगिस, लेकिन वहाँ जाके मोला ये देखना है, आप मन ला समझ आ गिस होही, चार रूम है ऐसे लाइन से। बाहर से देखे एकदम छोटे से दिखथे, लेकिन अंदर से बहुत बड़े है, है ना। यही बचपन बीते हे संगवारी हो। बहुत ही अच्छा लगिस हे मोला बहुत दिन में जाके, जाए बर भी नहीं मिले वहाँ, कभी कभार जाए ल मिलथे। और ये छोटे से आंगन रहिस हे, जेमे हमर पड़ोसी मन ह बाड़ी लगा के रखे हे। ये देखो, धनिया, मेथी, भाजी वगैरह बोए रहिस। तो संगवारी हो, ये रहिस हे छोटे से मोर मायके के घर, जेकर होम टूर आप मन ला करवाए हव। तो आप मन ला अच्छा लगिस होही संगवारी हो, तो लाइक कर दुहू, मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। ठीक है, नवा वाले वीडियो में मिलबो नया वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।